मोर सबसे ज्यादा फेवरेट सॉन्ग हे मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घाव त मोर कोती देख लेते। इतना ज्यादा एकदम, मतलब ना, एला सुनथो तो का पावर हे आँखी म गोरी के रे, बिना छुए करंट मारे, करंट मारे, करंट मारे, करंट मारे, 100% मारे, का पावर हे। स्कूल लाइफ में भी आप मन ऐसे कुछ करे हो? थोड़ा खुलासा करना चाहू। नहीं सर, मैं स्कूल लाइफ में एकदम भोकवा रही हूँ। ठीक है, और कॉलेज में भोकवा से कोई लेना देना नहीं है, वो लेटर एकदम, मैं ना डरपोकना, माँ कसम, मतलब मोर पुराना बिल्कुल, बहुत कुछ हो हे स्कूल लाइफ में तो। हमर साथ में दू झन भाई मन ला देख सकत हो, एकर नाम हे घनश्याम मिर्झा। ये कोई परिचय के मोहताज नहीं है, एकर अतका बड़े यूट्यूब चैनल है और छत्तीसगढ़ में पहली जो कॉमेडी अगर चैनल की बात करी तो भाई साहब ही है। और साथ में हमारा फूफू के नाम से जाने जाते अनिल सिन्हा, जेन हा ये फिल्म ले शुरू होगे मया के कहानी मा अमलेश नागेश यानी भैरा काका के भतीजा के दोस्त बने हे और स्कूल मा भयंकर इखर मन के ना हीरोइन ला कभू लव लेटर दे बर, कभू कुछ बात बर, कभू हीरो के कुछ संदेश ला भेजना है, तो ये सारा चीज काम ला इमन हा बखूबी निभाए हे और इखर मन के रोल के अच्छा खासा तारीफ होवत हे। तो इखर मन से अभी जानना चाहबो, दर्शक मन के मया दुलार आशीर्वाद देख के इखर मन में का कुछ गुदगुदी हे। और घनश्याम भाई के शायद ये पहली फिल्म है, लेकिन अनिल भाई के एक दो फिल्म अउ कर चुके हे, जेमा बड़का बड़का फिल्म है। तो चलो जानना चाहबो, और सबले पहले तो स्वागत करथन हमर सीजी नरेश में। सबले पहली तो सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला जोहार हे, प्रणाम हे बे। और हाँ, मोर पहला फिल्म है, पहली पिक्चर देखे जात रहेन, पहली बार अपन पिक्चर देखे बर आए हन। जी। और अनिल भाई साथ में रहिस हे बे, मतलब हमर दोनों के बरोबर हे बे, जेती ये दिखही ओती मैं, जेती मैं दिखूँ ओती हे। और भाई पहली जो फिल्म कर चुके, ओकर एक्सपीरियंस के मोला हेल्प मिलिस हे, एल कोचक कोचक के पूछा, ऐसे करूँ। अनुभवी आदमी से सीखे के मिला के। हाँ, नहीं, एहू ह बताए कि ये नहीं, ये तरफ रख, काबर कि हमन तो यूट्यूब वाला मोबाइले में शूटिंग करथन, कैमरा में शूट, ज्यादा एंगल सेंगल ला जानन नहीं, जैसे अलवा जलवा तीन तप्पड़ जुगाड़ करके शूटिंग करथन। बिल्कुल। ये पिक्चर में करे हे, तो एला कोचकन का हे, कैसे हे, तो पहली ल बता दे, तो हेल्प हो जावत रहिस हवय। और का बोलथे, सतीश सर जैसे एकदम अनुभवी व्यक्ति, मतलब जेकर फिल्म हम बचपन से देखत आवत हन, ठीक है, हमर होश हवास नहीं रहिस तब के पिक्चर देखत आत हन ओकर, तो वैसन आदमी के साथ पिक्चर करना एकदम, मतलब छत्तीसगढ़ में आज के डेट में, सर, एक कनिक, हाँ, हाँ। सर, छत्तीसगढ़ में आज के डेट में हर एक कलाकार के सपना है कि जो फिल्म करे वो कभी ना कभी सतीश सर के फिल्म करे। अउ हमर मन के शुरुआत, मतलब ये तो कर डले हे बे, ठीक है। मोर शुरुआत, अमलेश भाई के शुरुआत एज अ लीड, ठीक है। पहली बार सतीश सर के साथ काम करे जो सौभाग्य मिले हे, मैं बयान नहीं कर सका। ओकर बाद दर्शक मन के भीड़ चारों कोती, सबो कोती एकदम, मतलब फुल हाउस आथे। अभी अनिल भाई भी दिखावत रहिस हवय कि मतलब मॉल वगैरह में भी फुल हाउस चलत हे बे, तो बड़ा खुशी होवत हे एकदम देख के सब। क्या बात। अनिल भाई, आपके का रिएक्शन आथे अंदर से, का कुछ फील होत हे? बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले तो अतका मया दुलार मिलत हे, हर जगह हाउसफुल हो गया। अभी जितना सेंटर में लगे हे, जी। अभी पूरा रिपोर्ट आहे, सब जगह हाउसफुल है। तो ये अपार भीड़, अपार मया मिलत हे दर्शक मन ले। जी। तो बहुत ज़्यादा खुशी होवत हे कि सतीश सर के साथ काम करेन, सौभाग्य के बात है हमारे बर। और तभी सीजी नरेश भैया के वीडियो बहुत देखा हूँ, कब मोरो इंटरव्यू लेतिस ऐसे कहि के, तो आज यहू सौभाग्य मिल गए कि आपके चैनल में आथन भाई। वाह दे, वाह दे, देखा तो हमन भैया फूफू के वीडियो ला देख देख के गूगल में सर्च करे सीखे हन, अउ कैसे चिल्लाना है, कैसे का करना है, ओला भी सीखे हन। तो अभी हाउसफुल चलत हे, एखर पहली जब फिल्म अभी लगे नहीं रहिस, आज रात में का कुछ सुगबुगाहट चलत रहिस हे, कतेक टाइम सोए हो आप मन, ओखर बारे में थोड़ा बताते हो। नींद तो पड़ते नहीं रहिस हे, कैसे करबो, जाबो सुबह ले 8 बजे, मैं तो 8 बजे लागे रहे हूँ। ओकर बाद फिर रात में तो 3-4 बजे नींद परिस हे अचानक, फिर अलार्म लगाए रहे हूँ, ओकर पहले ही नींद खुल गए। फिर तुरंत तैयार वैयार होके यहाँ आ गए और आज मोर मम्मी पापा के एनिवर्सरी भी है। क्या बात। तो वो दिन में रिलीज होए तो मोर बर और बहुत खुशी के बात है और दर्शक मन के अतका मया दुलार मिलत हे तो बहुत ज़्यादा खुशी होत हे। एला शब्दों से बयान नहीं कर सकन, बस अंदर में गदगद होवत जाथन बस। ओ भैरा काका कहिथे ना, भक्कम मया दुलार आशीर्वाद, वैसे टाइप के ना अनिल भाई के यहाँ भी डबल खुशियाँ हैं, डबल तिबल चौबल खुशियाँ हैं। तो हमारे चैनल के माध्यम से भी माता पिता ला शादी के बहुत सारा शुभकामनाएं हैं। और अभी आप मन के जो लेटर वाले जैसे बात करें हमन ह, दे ले के वाले बात है, तो जब वो फिल्म के जब कहानी करत रहे हो, वो सीन मन ला करत रहे हो, तो का कुछ फील होत रहिस हे? स्कूल लाइफ में भी आप मन ऐसे कुछ करे हो? थोड़ा खुलासा अगर करना चाहू तो। नहीं सर, मैं स्कूल लाइफ में एकदम भोकवा रहे हूँ। हाँ। ठीक है, और कॉलेज नहीं, भोकवा से कोई लेना देना नहीं है, वो लेटर नहीं करे मैं एकदम, मैं ना डरपोकना रहे, माँ कसम। अब मतलब मोर पुराना, जो मोर पुराना दोस्त मन है ना, हाँ। आज मिलथे, साले चमकान तो भाग जात रहिस, देख ले इसे कहिथे। मजा लेथे कहिथे। कसम से मैं बहुत डरपोकना रहे हूँ एकदम, और लड़की वाले बात ही नहीं उठे, मैं बात नहीं करत रहूँ लड़की मन से। भाई, आपके? बिल्कुल, बहुत कुछ हो हे स्कूल लाइफ में, तो सब झन बहुत ज़्यादा रिलेट करही मूवी ला देख के, मतलब अपन आप बीती ला कहीं ना कहीं जुड़ाव लगे हे। जैसे बहुत सारे सीन ऐसे लगत रहिस कि अरे यार, ये तो मोरो सन हो हे, ऐसे वाला। तो बहुत जबरदस्त मूवी है और सतीश सर कहात लागे, मतलब भीड़ देख के ही समझ जाहू कि कतका ज़्यादा, हाउसफुल से ही समझ जाओ यार कि कैसे क्रेज है मूवी बर। तो सब जगह हाउसफुल है और बहुत शानदार मूवी है एकदम, लव, ड्रामा, कॉमेडी सबसे भरपूर है। पूरा परिवार सन आव, देखो, अपन मया दुलार जरूर दो। और सीजी नरेश भैया ला सब्सक्राइब करे बर झन भूलो। हाँ। सब्सक्राइब तो करना हे, काबर कंजूसी मत करू। हमन ह गीत के बात करबो, गीत बहुत सारा इंस्टाग्राम मन में सब जगह चलत हवय, तो आप मन के मुख से भी थोड़ा बहुत सुनना चाहबो, दो दो लाइन। ते पहली कौन सा गाना ये फिल्म के सबसे ज़्यादा हार्ट टचिंग है, या फिर आप गुनगुनात हो या रील बनात हो? मोर सबसे ज़्यादा फेवरेट सॉन्ग है मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घाव त मोर कोती देख लेते। इतना ज़्यादा एकदम, मतलब ना, एला सुनथो तो मस्त फील आथे एकदम। पावर है वाला गाना। ओमे तो, और पिक्चर में हमन नाचे हन, का पावर में इतना नाचे हन और पूरा दर्शक मन नाचत हे अभी वो पिक्चर में। क्या बात। वो मोर फेवरेट है, मोर दो तीन फेवरेट गाना है। एक तो भाई जी से बोलिस हे बे, मोर शुरू हो जातिस, ठीक है, काबर कि हर कोई अपन जिंदगी में ना कोई लड़की के ऊपर क्रश है, भले मैं बोले भोकवा हूँ, लेकिन अंदर अंदर महूँ कोई ला देखत रहे हूँ, ऐसे है। देखो तो खुला तो वहीं पे ना जो गाना ला मैं भी रिलेट करे अपन लाइफ में, मोरो शुरू हो जातिस मया कहानी, लेकिन थोड़ा ज़्यादा डरपोकना रहे हूँ, अमलेश भाई असन नहीं रहे हूँ, जैसे फिल्म में हिम्मत करिस हे, तो मोर मया कहानी आगे नहीं बढ़ पाइस हे। तो ये पावर वाला गाना थोड़ा सा हो जाए। का पावर है आँखी मा गोरी के रे, बिना छुए करंट मारे, करंट मारे, करंट मारे, करंट मारे, 100% मारे, का पावर है। जय हो। तो चलो संगवारी हो, बहुत सुघर गोठ बात करे।